यश्चन्ति न विदो सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि। त्वमेव माता स पिता त्वमेव बन्धो च सखा त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव सर्वं मम देव त्वमेव सर्वं मम देव। ये पानी बोले दियो तापरे ओम स्तुता मया वरुधा वेदमाता प्रचोदयन्तं पावमाने द्विजानम् आयुः प्राणं प्रजां प्रसुं कीर्तिं द्रविणं ब्रह्मवर्चसमह्यं दत्त्वा व्रजत ब्रह्मलोकं